एणु विश्वास करूअछ जे तुम्हे माने सही महामूल्यर अंशी अट किंतु जो माने विश्वास करंती नहीं गृह निर्माणकारी माने जो प्रस्तर को अग्राह्य कले ता सेमान को निमंते कोणर प्रधान प्रस्तर। हालेलुया। सुंदर पद लेखा अछि गृह निर्माण करबा लोक माने पुनी गोटे प्रस्तर को कोन कले रिजेक्ट कर देले ए प्रस्तर दरकार नहीं ए पत्थर बिना से घर बनै हबो बोली गले सेही पत्थर पुनी से घर प्रधान प्रस्तर आ से प्रस्तर को सन घर कले रिजेक्ट करके घर बनै से घर केमति थिबो सेटा म कहिबा पई चाहि जो पत्थर रो मूलदुआ से पत्थर पर निर्भर करे घर रो मूलदुआ सही पत्थर को लोग को नहीं ए पत्थर दरकार हम देखिबे घर बनेवा समय रे आजिकली सीमेंट इटा गुडा आसलानी अन्य भाबरे आगो पत्थर बनेवा समय रे से मिस्त्री माने कोन को पत्थर को देखुले एटा चप्पल नहीं देंती थिबार अछि आ केंती काटबो पता नहीं से कोन करती गोटे छोट हाथुड़ी धरि दांती से मन भांगिला परे पुनी मन भांग से फिट करबो जिसु होचंती से खंडित शैल जो शैल आम जल पान करूछु तृप्त होछु लिखा जाउछि गृह निर्माणकारी माने कोन कले जो प्रस्तर को अग्राह्य कले से प्रस्तर कहबा पई चाहे आपन आत्मिक रूप गृह दो बा जागतिक गृह हो जो गृह रे ख्रीष्टन को अग्राह्य करा जाए ख्रीष्टन को उचित सम्मान दिया जाए नहीं ख्रीष्टन को उचित स्थान से होते कोणर प्रधान प्रस्तर रिजेक्टेड स्टोन हो सेटा से होते प्रधान प्रस्तर से प्रधान से प्रस्तर नथिले मोर प्रिय माने गोटे पत्थर आ गोटे पत्थर रही पारिबो नहीं यीशु जो होते से जीवंत प्रस्तर कोन हला से दिन यीशु बाहरी आसले जेरूशलेम मंदिर माने कोन हला नित को विड्रॉ कर देले से प्रधान प्रस्तर कोन हेले से बाहरी आसिले सुनंतु दया से प्रधान प्रस्तर कोन हला सेठो से बाहरी आसिले और तापर लिखा अछि यीशु कहले गोटिए पत्थर आ गोटे पत्थर पर रहइबो कारण से माने सेही प्रस्तर को कोन कले अग्राह्य रिजेक्ट कले से कले मन को दरकार नहीं मोर गृह मोर पितांकर गृह बोलछन कारण बापार घर नहीं कोन करते ना मोर घर मोर पितांकर गृह से गृह रे तांकर स्थान आज मु कहिबा पई चाहि जदियो ए गृह को पुनर्निर्माण करा जाय छै हमर पुनः प्रतिष्ठा करबा पई आसी छै मु कहिबा पई चाहि आद्य अवस्था अनेक ख्रीष्ट को प्राधान्य दियंती किंतु परिणति बयस रे ख्रीष्ट को प्राधान्य कमी जाए तो व्यस्तता आसी जाए दुर्बलता आसी जाए अवसर काल आसी जाए बेडरिडन अवस्था का आसी जाए नाती नाती दायित्व आसी जाए अन्य काम आसला पर कम हुए से प्रस्तर धीरे धीरे आम जीवन आम से प्रस्तर धीरे धीरे जाऊ प्रिय भाई मैंने दुईटा तरह डेंजर आम प्रभु को दूर को गले डेंजर प्रभु मध्य आम दूर को पलैले डेंजर रख आज आम गोटे विषय ध्यान कर जिते जन बसीछु मु कहबा पई चाहे से प्रधान प्रस्तर नथिले घर रहिबो आज आपण मान जीवन को देखंतु सही प्रस्तर से जीवंत प्रस्तर से पे यीशु कहले जो गृह पत्थर ऊपर निर्माण हेछि कोन हो झड़ आसीबो बतास आसीबो बा बहिबो ए सब नेचुरल परिवार रे झड़ आसीबो नेचुरल मिनिस्ट्री रे झड़ आसीबो नेचुरल संस्था झड़ आसीबो नेचुरल स्वामी स्त्री मध्य झड़ आसीबो नेचुरल ए सुपर नेचुरल नहीं आगे हमर जीवन रे दुख काहे कि सुपर नेचुरल नहीं तमटो अधिक दुख दिसु देखरे जाई छथि आगे हमर अभाव जे नहीं से अभाव तमर गुरु देई के जाई सिखाई छथि बरा गोटे पद चिन्ह देई के आदर्श देखाई जाई छथि जे तुमे एई भली भाव रे जीवो तुमे पहुंची पारबो मु जति जर्नी शेष करि पारि छी तुमे भी जर्नी शेष करि पारि तो प्रभु जमन अनुग्रह करंतु प्रस्तुत अनेक घर बनाती किंतु बाली उपरे बाली कौन बाकी बिना से बनवा समय आम कौन कर कंट्राक्टर को बनाई सब कंट्राक्ट नहीं आम कहूँ ना पैसा आगत नहीं मेटेरियल मुझे देवी मेटेरियल
ମେଟେରିଆଲ ମୁଁ ଦେବି ବୋଲି କହୁଛି ଏତିକି ଲାଗିବାର ଅଛି ମିଶାଇବା ସମୟ କେତେବେଳେ ଦେଖିବେ ମାନେ ଘର ବନା ଚାଲିଥିବ ନିଜେ ଠିଆ ହେଇ ଦେଖିବେ ପ୍ରତିଷ୍ଠା ହେବା ପୂର୍ବରୁ ମରିଯାଇଥିବ ଦେଖିଛନ୍ତି ଅନେକ ଲୋକମାନଙ୍କର କାରଣ ସେମାନେ ଘରକୁ ବନେଇବା ପାଇଁ ପୁରା କେତେବେଳେ କହୁଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ମୋର ଝାଳ ବୁହାଇ କରି ମୋ ରକ୍ତ ବୁହାଇ କରି ଆଜ୍ଞା ଏତେ କଷ୍ଟ କରିକରି ମୁଇଁ ବନେଇଛି ଏଇଟା ଜାଗତିକ ଲୋକ ମୁଁ ନିଜେ ବସା କରିବି ପୁରା ଭଡ଼ା ଯଦି ଦେଇଥାନ୍ତି ଆଜ୍ଞା ଟିକେ ହେଇଥାନ୍ତି ନାଇଁ ମେଟେରିଆଲ ମାନେ ଟିକେ ଏଣେ କରିପାରିଥାନ୍ତି ଭଡ଼ା 5% ନୁହଁ ଆଜ୍ଞା ଏଇଟା ମୁଁ ନିଜେ ବସା କରୁଛି ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ ଆଜି ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଅନୁଗ୍ରହ କରନ୍ତୁ ଆମେ ଗୃହ ନିର୍ମାଣ କରୁଛୁ ନା ପ୍ରଭୁ ଗୃହ ନିର୍ମାଣ କରୁଛନ୍ତି ସେଟା ବଡ଼ କଥା ଆମେ ଯୋଉ ଘର ବନେଇବୁ ସେଇ ଘର କାଲିକୁ କ୍ରେକ୍ସ ଆସିବା ମୁଁ କହୁଥିଲି ପରା ସେ ରିଜେକ୍ଟ ଷ୍ଟୋନ୍ ଯଦି ନାହିଁ ଠିକରେ ରିଜେକ୍ଟେଡ ସେ ଷ୍ଟୋନ୍ଟା ସେ ପଥର ଯଦି ଜାଗାରେ ନାହିଁ କ୍ରେକ୍ସଟା ଆସିବ ଆପଣ ହୁଏତ କ୍ରେକ୍ସିଲ ନେଇକି ବନ୍ଦ କରିପାରିବେ କିନ୍ତୁ କ୍ରେକ୍ସଟା ଭିତରେ ଅଛି ବେଳେବେଳେ ଦେଖିବେ ଅନେକ ପରିବାର ଝଗଡ଼ା ହୁଏ ଆମେ କ'ଣ କରୁ ଯାଇକରି କ୍ରେକ୍ସିଲ ଲଗାଇ ଦେଇକରି ନାଇଁ ହେଲା ଗୁଟି ଲଗାଇଦେଲୁ ପେଣ୍ଟ ଲଗାଇଦେଲୁ ଏବେ ଆନି ମାତ୍ର ଭିତରେ ସେ ଫାଟଟା ରହିଥିବ ଦେଖିବେ କେତେ ଜଣଙ୍କ ଘରେ ଗଲେ ଆମେ ସମାଧାନ କରିବା ବୁଝାଇବା ପାଇଁ ସ୍ୱାମୀ ବି ବୁଝିଯିବ ସ୍ତ୍ରୀ ବି ବୁଝିଯିବ ଗଲା ପରେ ପୁଣି ଷ୍ଟାର୍ଟ କରିବେ କାହିଁକି ଏମାନେ ଜାଣନ୍ତୁ ଅନେକ ଦେଖିବେ ବୁଝାଇଲେ ମଧ୍ୟ ବୁଝିବାକୁ ରେଡି କାହିଁକି କ୍ରେକ୍ସଟା ଭିତରେ ଅଛି ଯେତେବେଳେ କ୍ରେକ୍ସଟା ଠିକ ହେଇନି ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଅନୁଗ୍ରହ କରନ୍ତୁ ଆମେ ଘର ବନାଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଛୁ କିନ୍ତୁ ସେଇ ଷ୍ଟୋନ୍ ଶୁଣନ୍ତୁ ଦୟାକରି ସେଇ ଷ୍ଟୋନ୍ ସେଇ ପ୍ରସ୍ତର ଆପଣଙ୍କର ଜୀବନରେ କୋଉଠି ଅଛନ୍ତି ସେଇଟା ହଉଛି ପ୍ରଧାନ ପ୍ରସ୍ତର ଖ୍ରୀଷ୍ଟ ହଉଛନ୍ତି ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀର ଜୀବନରେ ପ୍ରଧାନ ଖ୍ରୀଷ୍ଟ ହଉଛନ୍ତି ଗୋଟେ ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟର ଜୀବନରେ ପ୍ରଧାନ ଖ୍ରୀଷ୍ଟ ହଉଛନ୍ତି ଗୋଟେ ବ୍ୟବସାୟର ଜୀବନରେ ପ୍ରଧାନ ଖ୍ରୀଷ୍ଟ ହଉଛନ୍ତି ଗୋଟେ ସେବକର ଜୀବନରେ ପ୍ରଧାନ ଖ୍ରୀଷ୍ଟ ହଉଛନ୍ତି ଆମର ଜୀବନରେ ପ୍ରଧାନ ସେଟା ପାଇଁ ହୃଦୟଟି ବନାଇବୁ ଏତେ ହୃଦୟ ବନାଇଲେ ତାକି ନାହିଁ ସେଣ୍ଟର ଜାଗାରେ ଇଭେନ ଇସ୍ରାଏଲ ଲୋକମାନେ ଗଲାବେଳେ ସବୁ ରହୁଥିଲେ ସେଣ୍ଟରରେ ରହୁଥିଲେ କାରଣ ପରମେଶ୍ୱର ସେଣ୍ଟରରେ ରହିବା ପାଇଁ ଚାହାନ୍ତି ଛେଦେ ଛେଦେ ରହିବା ପାଇଁ ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଅନୁଗ୍ରହ କରନ୍ତୁ ଆଜି ବସି ଚିନ୍ତା କରିବା ସମୟରେ ବାକ୍ୟରୁ ଏଇ କଥା ଦେଖିବା ସେ ପ୍ରସ୍ତର କୋଉଠି ଅଛନ୍ତି କାରଣ ଯୀଶୁ ବାହାରି ଗଲା ପରେ ଏଇ କଥା ସେ କହିଲେ ଗୋଟେ ପ୍ରସ୍ତର ଦେଖିବେ ଅନେକ ଲୋକଙ୍କର ଘର ଭଲ କରି ବନେଇଛନ୍ତି ସେ ଘର ରହିପାରୁନାହାନ୍ତି ଅନେକ ମୁଁ ଦେଖେ ଝଗଡ଼ା ହେଇକରି କେଟା କୋର୍ଟ କେସ୍ ତାଲା ପଡ଼ିଛି ନାଇଁ ଆଜି ହୁଏତ କିଏ ଅକୁପାଇ କରିଦେଇଛି ଭାଇ ଭାଇ ଭିତରେ ଝଗଡ଼ା ହେଇଯାଇଛନ୍ତି କି ଭଡ଼ା କିଏ ଛାଡ଼ୁନାହିଁ ଭଡ଼ାରେ ଥିବେ ତ କେମିତି କରିବେ ବଲରେ ଥିବେ ଆଜ୍ଞା ଆମ ନିଜର ଘର ଗୁଡ଼ାକ ବ୍ୟବହାର କରୁଛୁ ଆଜ୍ଞା ସେ ଅଛି ତ ରହୁଛି ଯେଉଁଦିନ ଘର ଖାଲି କର ବୋଲି କହିବ ସେ କ'ଣ କରିବ କ୍ଲାସ୍କୁ ଭାଙ୍ଗିଦେବ ୱାଇର୍କୁ ଟାଣିଦେବେ ଗଲାବେଳେ ୱାଇର୍କୁ ଛିଡ଼ାଇ ଦେଇଥିବ ୱାସ୍ ମେସିନ୍କୁ ଭାଙ୍ଗି ଦେଇଥିବ ଟେପ୍କୁ କ'ଣ ଗୋଟେ କରିଦେଇଥିବ କ'ଣ ଗୋଟେ ଗଡ଼ବଡ଼ କରିକି ରହିଲା ଯେତେ ଦିନ ଯାଏ ସେ ଅଛି ମୋର ଘର ଆଜ୍ଞା ବୋଲିବ ସେ ଖାଲି କର ବୋଲ କିନା ସେ କ'ଣ ଗୋଟେ ଗଡ଼ବଡ଼ କରିକି ରହିଲା ତାପରେ ତାକୁ ରିପେୟାର କରୁ କରୁ ଆମେ ଚାହୁଁଛୁ ଆମେ ଘର ବନାଉଛୁ ବୋଲି କିନ୍ତୁ ବାଇବେଲରେ କ'ଣ ଲେଖାଯାଉଛି ଗୀତ 137:1ରେ ସଦାପ୍ରଭୁ ଯେବେ ଗୃହ ନିର୍ମାଣ ନ କରନ୍ତି ମାନେ ଦେଖନ୍ତୁ ଜଣେ ପ୍ରଭୁ ଅଛନ୍ତି ସେ ଗୃହ ନିର୍ମାଣ କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ହାଲେଲୁୟା ସେ ଆପଣଙ୍କ ଘରର ବିଲ୍ଡର ହେବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ସେ ଆପଣଙ୍କ ଘରର ଆର୍କିଟେକ୍ଟ ହେବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ସେ ଆପଣଙ୍କ ଘରର ପ୍ଲାନ୍ ବନେଇବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ଯେ କିଏ ସେଟା ଅର୍ଡର ବନେଇଛନ୍ତି ପରା ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀ ପୁଅ ଝିଅ ବାହା ହେଲା ପରେ ସାତ ସାତ କୋଟି ଥିବେ ସବୁରେ ଗୋଟେ ବୋଲେ ହେଇଛି ପୁଅ ବାହା ହେଲା ପରେ କ'ଣ କରିବ ବାହା ନାହିଁ ତ କହିବି କି ଲେଖା ହେଇଛି ପୁଅ ବାହା ହେଲା ପରେ ସେ ପିତା ମାତାଙ୍କୁ ଛାଡ଼ି ସ୍ତ୍ରୀ ଠାରେ ଆସକ୍ତ ହେବ ସେ କୁଆଡ଼େ ପଳାଇବ ବୋଲି ତାର ଉପରେ ବନା ହେଇଯାଉ ରହିବ ମୋର କହିବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କ'ଣ ସେ ରହିବେ ଏଠି କିନ୍ତୁ ସେମାନଙ୍କର ଘର ସେ କାରଣ ପରମେଶ୍ୱର ସେ ଅର୍ଡର ବନେଇଛନ୍ତି ମାନେ ଶାଶୁ ଶ୍ୱଶୁର ଗୋଟେ ଜାଗା ଅଛି ବାପା ମା ଗୋଟେ ଜାଗା ଅଛି ସ୍ତ୍ରୀର ଗୋଟେ ଜାଗା ଅଛି ପରମେଶ୍ୱର ସେ ବଖରା ବନେଇ ଦେଇଛନ୍ତି ସେ ଆମର ଘରକୁ ସେମିତି ବନାନ୍ତି ସେ ଯଦି କ'ଣ ଲେଖାଯାଉଛି ଏଠି ସଦାପ୍ରଭୁ ଯଦି ଗୃହ ନିର୍ମାଣ ନ କରନ୍ତି ଆମେ ନିର୍ମାଣ କରିବାକୁ ଚାହୁଁଛୁ ଆମେ କଣ୍ଟ୍ରୋଲ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛୁ କ'ଣ ହବ ବୃଥାରେ ସେମାନେ କ'ଣ କରନ୍ତି ପରିଶ୍ରମ କରନ୍ତି ପ୍ରଭୁ ଆମକୁ ଅନୁଗ୍ରହ କରନ୍ତୁ ସେ ପ୍ରଧାନ ପ୍ରସ୍ତର ଥିବାରୁ ଯୀଶୁ
पिता चाहुछन्ति घर को मु बनेबे हालेलुया कारण तांकर पथर सेटा से चाहुछन्ति ता थरे एका हातुडे ताक मरा हबो दुई थर मसा छुइलारु पहिले दुई टिया का मरबु आगु गली दुई मोर पुओ को भितर घात करबु देखा तो कोन करंत बोले सेई शैल ख्रीष्ट थरे मात्र आघात करते सेते को आदेश दियो कुह तुमे मो ना दे कुह पथर को यीशु कहले मो नाम रे पिता को तुमे जहां मांगिबो से देबे पानी मांगले पानी मांग देबे तुमे जहां मांगले देबे आघात करू दरकार नहीं प्रभु मान अनुग्रह करंतु सदा प्रभु जो गृह निर्माण न करंती तेबे निर्माणकारी मान व्यर्थ परिश्रम करंती ताबले काल अछि जेबे सदा प्रभु नगर रक्षा न करंती तेबे प्रहरी केवल वृथारे जागृत हुए प्रभु जदि रक्षा करबे ने प्रहरी वृथारे जागृत हुए तापर तुम्भे माने जे प्रभातरे उठ ओ एते विलंबरे विश्राम करो आ शांतिर खाद्य भोजन करो एहा तुम मान को पक्षरे वृथा जदि सदा प्रभु गृह निर्माण करिना कोन हो बहुत सकाल उठबो कोन करबो मनी बाग दिबो हैं आइला बल कुकुर गत्र फुल चोरी करी आनबो काको ए चोरना प्रथम सकाल का फुल चोर बडानो चला तब कि नहीं जदि मुई माप्रो लेके बोले कहिता जदि माप्रो हेता बोले फोटो बाटो भारी करे कहिती सकाल सकाल चोरी काम तुमे करो नहीं कान कांति देई करे कांति देलो सुदा आकुड़ी उतर दे चले चोरी तो तीन जाय रांदे सब दासा चोरी आनी करी ताकू और भाई बोल गयो हमर परमेश्वर शक्ति का नुह की से कौन चाहती हमर घर से तैयार करबे काहे कि ख्रीष्ट इन्वॉल्व अछंती घरर इन्वॉल्व के अछंती ख्रीष्ट अछंती से प्रधान प्रस्थल अछंती तेनु सदा प्रभु से घर बनाया में चाहछन देखो तो केटा घरे गले एते शांति लागो कि नहीं किछि सामान पत्र एते नथिबो बसला परे 15 मिनिट पे जाओ घंटा बसियो पहिला में बसली के शांति लागला आल कार घरे गले अब्बा रुंदी गेला परा लागुतला परा अनिश्वासी सत्य माने आपण केतना घरे गले शांति आसबे घरे शांति थिबे आ केटा घरे गला पर कोन हो आसला परे झगड़ा हेबे कि नहीं एबे आपण को घरे केतना आसी के गला परे आप अनुभव करबो केतना आपण को घरे आसी गला परे शांति लागो कहबे कि नहीं से ब्रदर आसी गला परे हमको बहुत शांति लागो आज केतना आसी गला परे मार गला नहीं बाबा कि नहीं राटू करे कोई स्त्री आनके तो आसी कर गला पर सब बेले मार गला ए केंती किलोस गुटे से आसले बेला हमर घरे होछ कि नहीं अनेक लोग घरे आसले फिर घर को बीर करबा काई बेसे अनेक लोग घरे सेते मु सबले कुए जे आसबो प्रभु से जाउ छिला जा ता सतो तो आत्मा मिसा ता आत्मा मध्य जाओ सेते प्रभु कोन कले ता दास मान बढ़िया कथा के आस्ति जाउची बड़ कथा नहीं मात्र तुमे जदि जान करे जीवो लोक 10 पर्व 5 पद लोक 10 5 पद आउ जे कोन से गृहरे तुमरे माने प्रभु हां शिष्य मान प्रभु को दास मान कहछन मुकाई आस्ति सेटा कहछन तुमे जे कोन से गृह को जाओ हां प्रथमे कुह आमे को गृह को जाउछु बोल बोल घर परा तदि ने जोड़ी चा मिलबो कॉफी मिलबो जलखा मिलबो इनवॉल्व मिलबो प्रेज द लॉर्ड बोल तांगर काम धरेगा बाटे चारटा घरते से घर को क्रॉस करी करे से बुढ़ी माँ बसी जोगी दियो थिबो क्वार बसचु केस्पे मा नाई बाबू को लाच आई बाई कहीं की से आले से माँ मिसबा को बोले रास्ता चेंज करी 700 मीटर अधिक चली गई व्यवस्था छाड़ जीवो हमर प्रभु को दास भाव रे हमें प्रत्येक घर को जीवा दरकार अछि एडा से प्रभु कहै कोन लेखा अछि ना प्रथमे कुह एही गृह प्रति शांति हो कोन कुह एटा ना मूल कथा घर नो मूल विषय होते शांति ना के आसले आसबो बैंक मैनेजर आसले आसबो नै हला आय सब से आसले आसबो नहीं धनी लोग आसले आसबो नहीं छात्र छात्री आसले आसबो के आसले आसबो प्रभुଙ୍କର दास माने जो घरे जीवे और से घर कहबे गृह प्रति शांति आसु बोले आसबो देखबे आमान करो अनख्रिस्टान भाई भौणी माने घरे पूजा करबा सबरे कोन करंती सकाले का घंटी होला दियंती
ସତ କି ନାହିଁ? ନାଇଁ ନାଇଁ ଆମର ଘରେ ଶାନ୍ତି ଥିବ ନାହିଁ ମାନେ ପ୍ରଭୁ ଆମକୁ ଶାନ୍ତି ଦିଅ ବୋଲେ ଲଢ଼ କହିଲେ ଘଣ୍ଟି ବଜାନ୍ତୁ ଘଣ୍ଟି ଦେଖ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ କହୁଥିଲି ପୁରା ଥରେ ଗୋଟେ ଶିକ୍ଷିତ ପୂଜାରୀଟା ସେ ବହୁତ ପାଠ ପଢ଼ିଛନ୍ତି ତାକୁ ମୁଁ ଦେଖିଲି ସବୁ ଶିକ୍ଷିତ ଭଳିଆ ଲାଗିଲା କାରଣ ଏଜୁକେଟେଡ୍ ଲୋକ ଦେଖିଲା ମୁଁ ତ ଶିକ୍ଷିତ ତାର କଥାବାର୍ତ୍ତା ବହୁତ ସଭ୍ୟ ଶିକ୍ଷିତ ମୁଁ ପଚାରିଲି ତୁମେ ଏତେ ପାଠ ପଢ଼ିବନି କାହିଁକି ମନ୍ଦିରରେ କାମ କରୁଛ କହିଲା ଆଜିକାଲି କେଉଁଠି ଚାକିରି ଅଛି ଚେଷ୍ଟା କଲି 2-3 ଥର ଟ୍ରାଏ କଲି ହେଲା ନାହିଁ ଏନ୍ଡିଏରେ ଟ୍ରାଏ କଲି ହେଲା ନାହିଁ ବ୍ୟାଙ୍କରେ ଟ୍ରାଏ କଲି ହେଲା ନାହିଁ ସେଇଟା ଟ୍ରାଏ ହେଲା ନାହିଁ પણ ଦେଖିଲି ବାପା ତ ଏ କାମ କରୁଛନ୍ତି ଭଲ ରୋଜଗାର ଅଛି ସେଇଟା କରିକି ମୋତେ ଚଳାଇଲେ ସେଇଟା କରିକି ଭଉଣୀର ବାହାଘର କରାଇଲେ ସେଇଟା କରିକି ଘର ବାନ୍ଧିଲେ ସେଇଟା କରି ଗାଡ଼ି କିଣିଲୁ ତ ମୁଁ କହିଲି ବାପାଙ୍କର ବିଜନେସ୍କୁ ମୁଁ କ'ଣ କରିବି ବିଜନେସ୍ କି ନାହିଁ ବାପାଙ୍କର ବିଜନେସ୍କୁ ମୁଁ ଆଗକୁ ଚଳାଇବି ବୋଲି ମୁଁ ଜାଣିଲି ତାପରେ ମୁଁ କହିଲି ଆପଣ କେତେ ଶିକ୍ଷିତ ଏଗୁଡ଼ାକ ଦେଖିକି ଆପଣଙ୍କୁ କ'ଣ ଲାଗୁଛି ପ୍ରଭୁ ଭଳିଆ ଲାଗୁଛି କି ମୁଁ ଈଶ୍ୱର ହେଇଥିବେ କି ନା କେବେ ନୁହଁ ମୁଇଁ ଖାଏ ପ୍ରଭୁ କି ନାଇଁ ତ ଏଗୁଡ଼ାକ କେବେ ପ୍ରଭୁ ନାଇଁ ହେଲେ କାହିଁକି ତୁମେ ଅଛ ବ୍ୟବସାୟ ପାଇଁ ଅଛି ଲୋକମାନଙ୍କୁ କହୁଛ କି ନାହିଁ ଏଗୁଡ଼ାକ ପ୍ରଭୁ ନାହିଁ ବୋଲି ହଁ କହୁଛି ଲୋକ କେମିତି କହୁଛ ଘଣ୍ଟି ଧରୁଛି ଆରେ କହୁଛି ଏମାନେ ପ୍ରଭୁ ଏମାନେ ଏମାନେ କିଛି କରିପାରିବେ ନାହିଁ ଆସ ନାହିଁ ସେମାନେ ଆସିକି ମୁଁ କହିଲି ଖାଲି ଘଣ୍ଟି ହେଲା ମୁଁ କହୁଛି ପୁରା ବୋକା ମାନେ ଏଇଟା କ'ଣ ଦେଖିବେ ନାହିଁ এইটা হচ্ছে মুখ্যটা ঠেঙ্গা ঠেঙ্গা এটা ঘন্টি হলে কচি কিছু মিলব না ইয়ে মুক্তি মিলব না ক্ষমা মিলব না স্যার এটা হলাউছি বুঝু নাহান্তি পার্টিরে কইলে মতে প্রাণ মারদেবু ମୁଁ ଶପଥ କରିଛି ଏମାନଙ୍କୁ କହିବା ପାଇଁ ଦେଖ ଅନେକ ପୂଜାରୀ ମାନେ ମଧ୍ୟ ଏସବୁର ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ମଧ୍ୟ ବିଜନେସ୍ କରି ଚାଲିଛି ତ ଭଲ କରି ତୁ ଅଧା ମୁଁ ଅଧା ନାଇଁ କି ତ ପ୍ରଭୁ ଆମକୁ ଅନୁଗ୍ରହ କରନ୍ତୁ ମୁଁ କାହିଁକି କହୁଛି ଯଦି ଗୋଟେ ଘର ସଦାପ୍ରଭୁ ନିର୍ମାଣ କରିବେ ନାହିଁ ସେମାନେ କ'ଣ କରିବେ ସକାଳୁ ଉଠିବେ ବିଳମ୍ବରେ ଶୋଇବେ ଦେଖିବେ ଭଉଣୀମାନେ ବାପା ସକାଳୁ ଉଠିଲେ ଏ ଟିକେ ବିଶ୍ରାମ ସକାଳୁ ଉଠିବା ବେଳକୁ ଆଉ ଆମେ କ'ଣ କରୁଛୁ ନିଜେ ମା ମାନେ ନିଜେ ଛୁଆମାନଙ୍କୁ ଅଳସୁଆ କରିଛନ୍ତି ଛୁଆ ଯଦି ପାଣି ପିଇବା ଗଲେ ବାପୁ କୁଆଡ଼େ ବାପା ପାଣି ତୁ କାହିଁକି ଯାଉଛୁ ମୁଁ ଆଣିଦେବି ଚା ଗତଲେ କପ୍ ନେଲା ବେଳକୁ ନାଇଁ ବାପା କପ୍ ସେଠି କରିଛୁ ନାଇଁ କରିଛୁ ସ୍ତ୍ରୀ ଲୁଗା କାଚୁଥିବେ ସ୍ୱାମୀ ଯଦି ଚିପି ନାଇଁ ମୋ ନାଇଁ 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 ସେ ପାପ ମତେ କରାଅ ନାହିଁ ତାପରେ ଶୁଖାଇବା କହିଲେ ନାଇଁ ନାଇଁ ଛାତରେ କେ ଦେଖିଲେ ବୋଲେ କିଛି କହିବେ ଶୁଖାଉ ନାହିଁ ତାପରେ ଶୁଖା ପଡ଼ିବ କାଢ଼ି ଆଣିବେ ନାଇଁ ମୋ ତମେ ଆଣୁନି ମୁଁ ଏ ଆଣିବି ବୋଲି ସେ ଆଣିବ ଖଟ ଦେଲେ ମାର୍ଥା କଲା ବେଳକୁ ନାଇଁ ମୋ ତମେ ମାର୍ଥା କରିବା ଦରକାର ନାହିଁ ମୁଁ ଏକା ଏଇଟା କ'ଣ କରୁଛନ୍ତି ଭଉଣୀ ମାନେ ଭାସି ଯିବା ଖଟଲାକୁ ବୁକେଲା ଦେଇଛନ୍ତି ଏଇଟା କ'ଣ ନିଜର ନିଜେ କରବାଟା ଝିଅ କଳସୁଆ କରୁଛନ୍ତି କିଏ ନା ଏବେ କରବ କୋଉଠି କରବ ଏବେ କୋଉଠି କରବ ସାନ ନାଇଁ ନାଇଁ ମୋର ବାପା ନିନି ବବ ସେ ପାର୍ବ ନାହିଁ ସେ ତାକୁ କିଛି ଲୋଡ଼ା ମ୍ୟାଗି ନୁଡଲ୍ସ କୁରକୁରେ ଚିପ୍ସ ଗୋଟେ ହାଣ୍ଡି ପାଣି ଭଇଲା ଗଲେ ଜୁଟ ମଇତ ଶିକ୍ଷା ମିଳିଥିବ ହାଣ୍ଡି ଚେପ୍ଟା ସେ ଚେପ୍ଟା ତାକୁ ଉଠାଇ କରି ଘରେ ଆଣବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏତି କାହିଁକି ମୁଁ କହୁଛି ଘର ତ ବନେଇଲୁ ସକାଳରୁ ସନ୍ଧ୍ୟା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ କାମ କରି ଚାଲିଛୁ କିନ୍ତୁ କ'ଣ ଲେଖାଯାଉଛି ଶାନ୍ତିରେ ଭୋଜନ ବି କଲା ତାହା ତା ପକ୍ଷରେ ବୃଥା ତାପରେ କ'ଣ ଲେଖାଯାଉଛି କାରଣ ଏହି ପ୍ରକାରେ ସେ ଆପଣା ପ୍ରିୟତମକୁ ନିଦ୍ରା ଦିଅନ୍ତି ଇଏ ଦିଅନ୍ତିନି କ'ଣ କରନ୍ତି ଯୋଉ ଘରକୁ ପ୍ରଭୁ ବନେଇଥାନ୍ତି ସେ ସୁଖ ବି ଦିଅନ୍ତି ନିଦ୍ରା ବି ଦିଅନ୍ତି ଦେଖିବେ କେତେବେଳେ ପେଟ ପୁର୍ତେ ଖାଇବେ ନିଦ ହବ ନାହିଁ ରାତିରେ ଖାଇଲାଟା ଜିରେ ନାହିଁ କହିବେ କି ନାହିଁ ରାତିରେ ଖାଇଲାଟା ଜୀର୍ଣ୍ଣ ସେ ମାଂସ ଆଗ ଢେଙ୍କାର ଆସୁଛି ସେ ଦହି ଢେଙ୍କାର ଆସୁଛି କାହିଁକି ମୁଁ କହୁଛି ଖାଇଲେ ନିଦ୍ରା ନାହିଁ ତାପରେ କ'ଣ ଲେଖାଯାଉଛି ସନ୍ତାନ ଗଣ ଆଳୁ ଆସିଲେ ପ୍ରଭୁ ସନ୍ତାନ ଗଣ କ'ଣ ଦେଖ ସନ୍ତାନ ଗଣ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ଦତ୍ତ ଅଧିକାର ଓ ଗର୍ଭଜାତ ଫଳ ତାହାଙ୍କ ଦତ୍ତ ପୁରସ୍କାର ଲେଖାଯାଉଛି କ'ଣ ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ ଷ୍ଟେପ୍ ବାଇ ଷ୍ଟେପ୍ ପ୍ରଭୁ ଯୋଉ ଘର ବନେଇଥାନ୍ତି ସେ ଘର ଲୋକ ସୁଖରେ ଥାନ୍ତି ନିଦ୍ରା ଯାଆନ୍ତି ପିଲାମାନେ ମଧ୍ୟ ଆଗକୁ ସେମିତି
प्रभु अनुकूल करूँ आज बसवा समय तो घरटा बहुत इंपोर्टेंट प्रत्येक गति प्रभु भी इंपोर्टेंट प्रभु भी इंपोर्टेंट देखो तू प्रभु जीशु गला कथा कहले जार घर द्वार नहीं जार घर अच्छी ताको भी कहले ए घर तो सब रहबा घर नहीं तू छाड़ी कर जीव अपन कहबे हो प्रभु मु छाड़ी कर कोटे जीव राजा सत यीशु कहले मोर पिता को घर अनेक वासस्थान अछि मोर पे अछि कि तोर पे भी अछि जदि तू पहुंचलु तोर नारे पटा सत कि नहीं परमानेंट पटा हे बसे प्रिय भाई बहन केते सुंदर कथा यीशु दासर जौनता 14 पर व्यक्ति कहले तुम हृदय उद्विग्न उद्विग्न न हो गृह अछि तम पई एठी घर अछि प्रेज द लॉर्ड थिले भी प्रेज द लॉर्ड न थिले भी प्रेज द लॉर्ड टेंशन बा दरकार नहीं जार घर अछि से घरे काटिबो जार घर नै से भडा घर केतेटा बुझबो तत कि मंची जेंती करे सेंती चा रही पारु तो घर थिले भी खुशी न थिले मध्य काहे कि अल्प काल परे आमे हमर चिरस्थायी बासगृह माने अब्राहम चाहिथिले बाकी घर बनेबो नै ताकर घरे जति कि दास दासी थिले चाहिले सप्ताह रुला बिल्डिंग अच्छा जोधा वीरमने राति दिन काम करो बसा हेबे मास बेला परे नाही आगो खुजी एमती बाट सारा मसा को घर अब्राहम को घर में पाई थांती कितना से तुमर वास गले काहे कि जो गृहर शिल्पी और निर्माता स्वयं ईश्वर से गृहर अपेक्षा रे से थिले मोदी रे बुढ़ी मां मते से कहउछंती बाबू तू प्रार्थना कर दे बाबू एबे म मोर बाकू चाहू नहीं हेई गला नहीं तांकर को बुढ़ा हेलानी तांकर को 70 75 हेलानी से मां कोन कहउछंती हाथ धोनी कर देखले बुआरी तो लग नहीं देखले तार बहु नहीं आड़े सारे ये प्रार्थना कर दे बाबू मुठिकार बंचवा पे चाहूची हाली टिका रहइबा पे चाहूची तो ठीक अछि प्रार्थना करबा तार पर से बुढ़े बसर बचले से तार इच्छा थिला एते भलो घर अछि थिबिता टिके आगो पर घर नथिला एटा नथिला ए सुविधा थिला आराम रे बसी करी टीवी पाखर बसी करी से मत कहउछंती टिके प्रार्थना कर नहीं আমরা থাকবো না তো যায় আছে না কিন্তু সময় আসিব প্রিয় ভাই বোন মানে আমাকে ছাড়ি কি আমার চিরস্থায়ী গৃহକୁ ଯିବା ପାଇଁ পড়িব প্রভু মান অনুগ্রহ করন্তু বসিবা সময় চিন্তা করিবা যে প্রভু ঘরে ঘর বিষয় দেখলা কথা দেখিবা মার্কো তার 1 পর্ব 29-30 পড়ন্তু মার্কো 1:29-30 तत्परे सेमाने समाज गृहरु बाहरी जाकुब और जोहनक सहित सेही कणी सिमोन और आंद्रियक गृह को गले सिमोनक सासु ज्वर रे सज्जागत थिले आ सेमाने सेही कणे तांको कथा यीशु को जणाइले देखो तो एठी मीटिंग सरला रिवाइवल मीटिंग सरला खादी पीदी सरला सब काम सरला सुस्त हो जा पैसे घर को कारण यीशु को पाखु काई आस्तिले बाक्य सुनवा आस्तिले सुस्तता पे आस्तिले खाइबा पे आसुतिले काम सरगला अब सब बोलाउथि मु भी देखि जोर मीटिंग रे डाकले समस्ते आगे प्रमुख महादास वास्तव ताली मारो फूल माल पिंदाओ अंक करो मीटिंग सरला पर सब पले हैला सब पले छथि से खाली टेंट रे मुई बसी तले हैला परे प्रकाश पचाला आज्ञा तुम के कोई लास्ट बता भी होता सरला पर कोन आज्ञा तुम के तब कोई नहीं मीटिंग में मासी थी सब तो पळे लेबे तब कोटी जीवो मुई उठी जीबी मते जे डाकला लोग मते आसो ना पर बड्डो कष्ट जो आसला आज्ञा खाइबा टाइम मिलला ना जीवाटी खाइ चाहो जन के तो पड़ला लोग खाइला परे से कमिटी वाला ने सुनाती नी तापर तले लोक मते तर बाइक रे बसाई के केते दुरान के बस्तन रे ठीक से से नंबर से भाबिले यीशु को भी लोग छाड़ी के पळाइले किंतु शिष्य माने कोन करथि यीशु को छाड़ी के जानती नहीं यीशु को सांगरे नहीं करे जानती चलना ज्वारे जानती यीशु को सांगरे नहीं करे जानती नहीं छाड़ी तो कौन कले पितर देखले सुनले तांकर स्त्री कहिथि देखो मो पाखरे आसी छथि यीशु
मार देव भल नहीं आज की काली पीड़ित बोले खाई ना ज्वर बोले खाई नहीं से पूरा पीड़ित अवस्था तो प्रभु जीशु ख्रीस्ट गले अरे कौन गले हाथ धरी आमे जीशु हाथ धरी उठाते बोले चाहूँ डॉक्टर आसबो नाड़ी छुईबो टेस्ट कर चेक करो सेटा चाहूँ मु कहबा पाई चाहे आपण मान तो घरे का डाक्टर कथा जीशु से पे जोखियो सुन गते जो देखुची गते गते देखि देबी उतरी कर खस खस एटा तार चिंता देखिबी आरे को पळेबी किंतु जीशु तो जीशु राखे तो जानि छ पर से सब देखंती के के चादा पकाउचंती बसी के प्रचार तो सरला चुप हेतिले हबो कि नहीं जीशु बसचंती देखुचंती के केते लगा मोरी का ताकि नहीं तो माने कोन अपन तो दान को जीशु देखुचंती देखुचंती आमे कोन वक्ता मन देखबे बोल कर 500 1000 प्रभु को 10 टका एरा प्रभु देखु ना प्रभु देखंती तो प्रभु जीशु ख्रीस्ट देखले तो पढ़ंतु टिके लुक 19 तार 5 पद जीशु से स्थान को आसी ऊपर को चाहि तांको कहिले जोखियो हां हां शीघ्र ना धरे करे अरे बाबू बोल ए के रे कि ना बोले हम कि नहीं बेले हम लोग ने पासरी गली तुम ना कोन तुमको चिल्ला बोले लागुची मु तुमर बोलता ओहो हां से चिनी बने से लोग हम लोग चिनी पर কিন্তু প্রভু যীশু খ্রিস্ট না ধরে ডাকলো সে তো তারা গুলো না করবা কইবা লোক তারা এটা তার না हमको তার না संको আমার ইন্ডিয়ান লোক কিছু জানা নাই শনি বুধ গুরু শুক্র এটা আমরা জানতেছি ভাই শনি গ্রহ থিলে কোন হবো তোমার ঘরে শনি গ্রহ চালিছি ডরে বাবু কেতি শনি গ্রহ পড়ে শনি গ্রহ বাবড়া কোটি আছে तो देख ले इटी अछि डरे भाई ना हमको चापो ना ऊपर पड़बो ना कर करबो शनि ग्रह तार पेसियार अछि से शनि ग्रह कोइटी बसी करी कोरदर पर शांत हेबो की शनि ग्रह खाली इंडियन पे अछि पाकिस्तान पे नहीं अमेरिका पे नहीं इंग्लैंड पे नहीं कोरिया जापान पे नहीं शनि ग्रह कार पे अछि हमर पे गाड़ी रे दुर्घटना घमने कोन करबा अछि लेंबू हमर गाड़ी लगा हेछि हमर बड़ा गाड़ी आछि बढ़िया लेंबू बांधी करी मूर्ति सान जुड़ाई छथि खाली पका बात बाकी और भी देखो अति कोटी दरकार भला नहीं चिन्नु को भी जाओ चिन्नु से लेंबू रे मूर्ति कालिया होई नहीं को तो खाई दो तो अपन नहीं मु जते नवा प्रभु को जानिली तापर कॉलेज रे भी पढुथिली सेही सब 5 टका दूथिले कॉलेज जीवा पे नवरंगपुर 2 टका थिला हैला नवरंगपुर बस टिकट 2 टका जीव 2 टका आसु 2 टका टका दे खाइबा थिला ले 5 टका रे कोन हो किछि हो से नवरंगपुर बस स्टैंड मंदिर उड अछि हैला से मंदिर रे सब पिला पैसा काटी नाही 50 पैसा कलेक्ट कर 2 टका दे करी से पुजारी को दे देले से एतकी नोडिया दे देबार समस्त खाउछंती मते भूख लागुची कोन करबी मते कहले तू खाइबो हां खाइबी भल कर थइली प्रभु देत पर धन्यवाद से कहले भोग को तू खाउछ ए को भोग एटा मोर प्रभु मने लाटा तमे ने काटे फुटा देले ता खाइबो कि ए मोबाइल बोल लागे नहीं ए मोबाइल को भाई निकाल देता नहीं हां अरे मोर टांगा मुकर प्रभु कोठा तू काउ जगह मोर सदी किस कर मुकर मार मु खाओ बोले को नहीं बोले नहीं शांति परिस्थिति इतला वो ए भाई बोले माने विचार माने विरक्त लागे चिंता कर बस मु अपन मन कहउतिल प्रभु जाय रे माने हमर देश लोक मन ठकबा पई बहुत सुविधा गुडा को केतलो छुट्टी देबा जाउती देखि कुछ हेतला ने भगवान को छुट्टी देबा को ओ महाप्रभु बाल खाओ नहीं ये छुट्टी खाइबा महाप्रभु के भगवान को से छुट्टी काटबा लोक कुटु काटबो से एति चक काट पड़े से एठु चांस जदी पूरा पूरा बालो एंती पेंथा करबो अरे कोन करबो तब दाम केते हबी देखोनी
आपन को साइड छुट्टी वाला नहल आछथि ना हम जयपुर रास्ता छथि सती नाम साइड गोट बेग लाइट के डेक्स उतर गई छुट्टी बाल भौणी माने छुट्टी नहीं जिबे भौणी माने बोला से छुट्टी भौणी माने कोन करबे से अधा कटक जो मानछथि अधा जयपुर ए सबु मिसला एतकी बाल के दलागु और डेक्सी ले देता कि कोरे देता इडकीटा कुंडरी पराडो रे मुकले दा किस काम ना एतकी ना देला एतकी बाल बेतिया माने मुंडर टोटल बाल हेले मिसा गोटे भलो डेक्सी आसबो नाही तर माने छुट्टी दाम केते एटा को छुट्टी दाम केते एमान को भोगवा करे हम छुट्टी बाल नेबे सब प्रभु मोर कहबार उद्देश्य कोन हम लोक मान को ठकबा में बहुत सुन इटी मला लोक को नेबे स्वर्ग द्वार में पड़े लागा से मान जदी इटी जदी मेडिकल नेते तर बापा बची दे तर मां बची दे था ताकू मिटी मेडिकल न नहीं करी मोराई करी ताकू कोन करछथि त हार्ड कर धरे सिटी सिटी पड़ाइबे हार्ड कर सिटी की नाही आरे सिटी अने भाभी तो कोन हम लोक मान को बोका बनाइबा पई मोर आज कहबार कोन एक अनेक घर बनैले घर सामने उठ जीप खेपु रखि तो देख सामने उठ से तो घर को रखा करबो जतो हमर घर काम चलला हमर मिस्त्री मते कहले आज्ञा आपन को जागा तो सानो अछि वास्तु हिसाब रे एटी किचन थिबा कथा लैट्रिन आदि ई बाटे झरका ई बाटे सीढ़ी मु ताको देखली बाबू तमर घर की मोर घर होई आपन घर आका मोर घर मोर हिसाब रे वास्तु हिसाब रे हेबो नै मोर घर वास्तु लोडा नै मोर घर प्रभु लोडा जदि आपन घर मोर घर प्रभु मु कहिबा पे से स्टोन जदि रिजेक्टेड हे गले घर भसल बाका जो दिन मोर लाइफ रे मोर फैमिली रे मोर मिनिस्ट्री रे मोर चर्च रे प्रभु जीसु ख्रीस्ट को प्रवेश निषेध हो गला सेटा तो से समंडली ला देखिया मन कोन लेखा जाछि 3 पर्व कोडे पदरे जीसु द्वार देशरे ठिया हे आघात करूछंती जदि तमे द्वार खोली देबो मु तुमरो मध्य आसीबी तुमर घरे आसीबी तुमर चर्च आसीबी तोर मिनिस्ट्री आसीबी तोर बिजनेस आसीबी तुम तो बजन एमन कोड कहउछंती प्रभु तुमर बिना कामे कंफर्ट अच्छो मात्र गीत कोन गाउछि तुम बिना बंची मुन पारे ना जीसु जीसु के बीच को देखला जीसु नहांती तार घरे नहांती स्वामी स्त्री मध्य जीसु अछंती कि नहीं आदि अवस्था के प्रेम रे थिला बुढ़ा बुढ़ी हेले नाही दी ए सपारे से बसी करी मुटु चिनी चिबरा लागु चिका कि सने को देखबे कोता ने मात्र टीवी पकाइबो स्वामी स्त्री मुटु कोथा हेले यो ए टीवी देख काई टाइम पास करो अल्प दिन अल्प बयस बंचको ए टीवी मझिरे के मु तो गोटे छात्र छात्री मझिरे आइ बन्ने बोली ए टीवी के स्वामी स्त्री मझिरे किए भी आसपा कथा नै तो के आसपा कथा नै ए टीवी को काई आनु ताके भाको बसी कथा बार्ता हो दुख सुख हो आज जीवन काली गो मु बोला खाइला बेलको कथा नै बार्ता गैप रे बोलो ये दियो छो ये तो ड्यूटी जीवन नै दिलो ड्यूटी ये तो ड्यूटी जीवन नै आराम रे रांदो जदि रांदी पारनो शीघ्र गोटे बुआरी को आज सब मिसी प्रार्थना हो रांदा बड़ा भी जणा नहीं रंदा बड़ा रे सर्वगुण संपन्न गोटे बोगुडे आ जे भयंकर रांदो कोटा खाइबे खुशी जोटा इच्छा मां पाकुड़ी बना चिकन पाकुड़ी बना जोटा बना बापा एबार मां कहे हां मां बना शांति में खाई करी सेटास ना करो हैं मु पुला बोली हमें 15 दिन ला कोता होता हूं ओनी को कर देखबे कि नहीं बाइक रास्ते कोथा ने बात ओ पुल में प्रार्थना सरले अने खाइला वाले संग रे जो ताको आलू पसंद नहीं तुम आलू नहीं जाओ और दिन चिकन जैसे देबो कि नहीं से कोने ए दिलो थियाई अनेक लोग से अंति कोने करे ठिया खाइबे तापरे टिके कोई दियो तमर मामू को जीवाटे हेलाने कितिया गालाती पाएगे हेले बोले से तकल मामू चलो बोले आइला बोले कथा होता है कि आइला बोले को कहबा उद्देश्य कोन
ଖ୍ରୀଷ୍ଟ ଯଦି ରିଜେକ୍ଟେଡ ହେଇଗଲେ, ଖ୍ରୀଷ୍ଟ ଯଦି ନାହାନ୍ତି, ଦୁନିଆର ସବୁ ସମ୍ପତ୍ତି, ଦୁନିଆର ସବୁ ସାମାନ ପତ୍ର ସୁଖ ଦେଇପାରିବ? ମୁଁ ଦେଖିଛି ଅନେକଙ୍କୁ ଏସି ରୁମରେ ଝାଳ ଫୁଟିବାଟା, ନିଜର ଏସି ରୁମରେ ଗମ ଗମ ଝାଳ ବାହାରୁଥିବ। ମତେ ପଚାରିଲେ ଜଣେ ଏମିତି ଥଣ୍ଡା କରିଦେଇଛନ୍ତି, ମତେ ଚିଡ୍ ଲାଗୁଛି, ପୁରା ଥଣ୍ଡା ଲାଗୁଛି। ମୁଁ କହିଲି ଏସି ଟିକେ କମାନ୍ତୁ। କଣ ନିର୍ବନ୍ଧ ଆପଣଙ୍କୁ ଏତେ ଥଣ୍ଡା ଲାଗୁଛି? ମତେ ଝାଳ ବାହାରୁଛି, ଝାଳ ବାହାରୁଛି। ମତେ ଝାଳ ବାହାରୁନି, ମତେ ଥଣ୍ଡା ଲାଗୁଛି, ଆକୁ ଝାଳ କାହିଁ ପଡୁଛି? ପରେ ଗୋଟେ ମାଇଣ୍ଡରେ ଆସିଲା, ପଚାରି ଦେଖବା ଟିକେ ପଚାରି ଦେଖ, ପଚାରି ଆପଣ ସକାଳେ ବାଇବେଲ ପଢିଛନ୍ତି କି, ପ୍ରାର୍ଥନା କରିছে? ନା ମ ସମୟ ନାହିଁ ପରା, ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ବାଇବେଲ ପଢିନି, ପ୍ରାର୍ଥନା। ମୁଁ କହିଲି ବାଇବେଲ ନ ପଢି ପ୍ରାର୍ଥନା ନ କରିବା ଲୋକ ଏମିତି କଥା ତାପରେ ସେ ଭାବିଲା, ଘଡ଼ି ଭାବିଲା, କାରଣ ମତେ ଯୋଉଠି ଛାଡିବ ବୋଲେ ତାଙ୍କୁ ଦିଟା ଖାଇବାଟା ଦେବି, ଆଉ ଖାଇକି ରଖା, ମୁଁ ଚୁଚାରେ ଖାଇବାକୁ ଯିବି ନା, କାରଣ କାହାର ଘରେ ଗଲେ ତାକୁ ଟିକେ ଖୁଆଇବି, ତାପରେ ମୁଁ ଖାଇକରି ଆସେ। କହିବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କଣ? ଖ୍ରୀଷ୍ଟ ଘରେ ଦେଖନ୍ତୁ ସମସ୍ତେ ଛାଡିକି ପଳେଇଲେ, କିନ୍ତୁ ଏମାନେ ଯୀଶୁକୁ ସାଙ୍ଗରେ ନେଇକି ଯୀଶୁକୁ ମାନେ ଘରରେ ଯଦି ଯୀଶୁ ଆସିଲେ, କହୁଥିଲି ଯକ୍ଷଙ୍କ ଘର ନାଇଁ କି, ଯୀଶୁ ତାଙ୍କୁ କହିଲେ ତମର ଘରକୁ ମୁଁ ଯିବାର ଅଛି। ମୋ ପଦରେ କଣ ଲେଖାଯାଉଛି? ଆଜି ଏଇ ଘରେ ପରିଛାଣ। ଦେଖନ୍ତୁ ଯୀଶୁ ଯୋଉ ଘରେ ଆସିବେ, ଶୁଣନ୍ତୁ, ଯୀଶୁ ଯୋଉ ଘରେ ଆସିବେ ସେ ଘରେ ପରିଛାଣ ଆସିବେ। ଯୀଶୁ ଯୋଉ ଘରେ ଥିବେ ସେ ଘରର ପିଲାମାନେ ସବୁ ଭଲରେ ସଦାପୁରୁଷ ଘରକୁ ନିର୍ମାଣ କରୁଛନ୍ତି। ଏଇଟା ମୁଁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ। ଯୀଶୁ ଯୋଉ ଘରକୁ ଆସିବେ ସେ ଘରେ ସୁସ୍ଥତା ଆସିବେ। ତେଣୁ ପୀଡ଼ିତ ବି ଥିବେ, ଏତେ ମରବେ ବୋଲା ଲୋକଟା ଯୀଶୁ ଆସିଲେ ଭଲ ହେଇଯିବେ। ମୁଁ କେତେ ଲୋକଙ୍କୁ ଦେଖିଛି ଯୋଗାଯୋଗୀ ହେଇଥିବେ, ନାଇଁ ଚାନ୍ସ ନାହିଁ। କଟକରେ ଜଣେ ଲୋକ ବିଷୟରେ ଆପଣଙ୍କୁ କହିଲେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେବେ। ଡକ୍ଟର କହିଥିଲେ ବଞ୍ଚିବ ନାହିଁ, ଆଉ ବଞ୍ଚିବାର ଚାନ୍ସ ନାହିଁ। ପେଟ ଫୁଲିକି କେତେବେଳେ ଫାଟିବ ବୋଲା, ଏତେ ବଡ଼ ପେଟ, ସେ ବସି ପାରୁନଥିଲେ, ଶୋଇ ପାରୁନଥିଲେ। ପ୍ରାର୍ଥନା ତାଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ କଲେ କାନ୍ଦି କାନ୍ଦି, ଆମେ ପ୍ରାର୍ଥନା କଲୁ, ମଣ୍ଡଳୀ ଗୁଡ଼ିକ ପ୍ରାର୍ଥନା କଲେ। ରିଟାୟାର୍ଡ ଲୋକ ଏବେ ଯୁବା ଲୋକ ଠାରୁ ମଧ୍ୟ ଅଧିକ ସକ୍ରିୟ ଅଛନ୍ତି। କହିବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କଣ? ପ୍ରଭୁ ମୃତ୍ୟୁକୁ ଯଦି ଜୀବନ ଦେଇପାରୁଛନ୍ତି, ପୀଡ଼ିତ ଲୋକ ସୁସ୍ଥ ହେବାର କି କଷ୍ଟ। ମାତ୍ର ସମସ୍ୟା କଣ? ଯୀଶୁ ଥିବାର ଅଛି। ଯୋଉ ପଇସାରେ ଯୀଶୁ ନାହିଁ ସେ ପଇସା ଟୁଡୁମ୍ ଖତମ। ସେଟା ଯୋଉ ଘରେ ଯୀଶୁ ନାହିଁ ସେ ଘର ବନାଇବେ, ସେ ଶାନ୍ତି ରହିପାରିବେ। ଦେଖିବେ କେତେ ଜଣ ଘର ବନାଇ କରି ତାକୁ ବନ୍ଧା ଦେଇ ଭଡାରେ ଅଛନ୍ତି। ଯଦି କିଛି ଖରାପ ଭାବୁନା, ଆଜ୍ଞା କହିଦେଲେ ଭଲ କଥା। ମୋର କହିବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କଣ? ଅନେକଙ୍କୁ ନିଜେ ଘର ବନାଉଛନ୍ତି, ସେଟାକୁ ବନ୍ଧା କରି ଭଡା କରି ଅଛନ୍ତି। ଘର ବନାଇ ହେବ, ବସା ହେଇ ହେବ ନାହିଁ, ବସା ହେଇ ହେବ କିନ୍ତୁ ଶାନ୍ତିରେ ରହି ହେବ ନାହିଁ। କଣ ହେବାର ଅଛି? ଯୀଶୁ ସେ ଘରେ ରହିବାର ଅଛି। ଯଦି ଯୀଶୁ ଅଛନ୍ତି ସବୁ ଅଛି, ଯଦି ଯୀଶୁ ନାହାନ୍ତି କିଛି ମଧ୍ୟ ନାହିଁ। ଗୋଟେ ପଦ ପଢିବେ ଆପଣ ମାନେ, ମାଥ୍ୟୁ 9 ପର୍ବ ତାର 23 ପଦ, ମାଥ୍ୟୁ 9:23। ପରେ ଯୀଶୁ ସେହି ଅଧ୍ୟକ୍ଷଙ୍କ ଗୃହକୁ ଆସି ବଂଶୀବାଦକ ମାନଙ୍କୁ ଓ କୋଳାହଳ କରୁଥିବା ଲୋକ ସମୂହକୁ ଦେଖି କହିଲେ, ବାହାରି ଯାଅ, ବାଳିକାଟି ତ ମରି ନାହିଁ, ମାତ୍ର ଶୋଇ ପଡ଼ିଅଛି। ଦେଖନ୍ତୁ ଯୀଶୁ ସେ ଘରକୁ ଗଲେ, ସେ ଝିଅ ମରି ଯାଇଛି, ବନ୍ଦା ବାବା ଚାଲିଛି। ଯୀଶୁ ଯାଇ କଣ କହୁଛନ୍ତି? ଓହୋ, ମୁଁ ଭାବୁଥିଲି ପୁଣ୍ଡା ଥିବ ବୋଲିକରି, ମରିଗଲାନି, ଆର କିଛି ହେବ। ଯୀଶୁ କଣ ବୋଲି କହିଲେ? ଯୀଶୁ ଯୋଉ ଘରେ ଯିବେ, ମୁଁ କହିବା ଶୁଣନ୍ତୁ, ଆଜିକାଲି ହୁଏତ ଆପଣଙ୍କ ପିଲାମାନେ ଶାରୀରିକ ଭାବରେ ମରିନାହାନ୍ତି, କିନ୍ତୁ ଆତ୍ମିକ ଭାବରେ ମରି ସାରିଛନ୍ତି। ଆଉ ଆତ୍ମିକ ଭାବରେ ମରିଥିବା ଛୁଆମାନଙ୍କୁ ଯୀଶୁଙ୍କର ଗୋଟେ ଟଚ୍ ଦରକାର ଅଛି, ଯୀଶୁଙ୍କର ଗୋଟେ ସ୍ପର୍ଶ ଦରକାର ଅଛି। ଆମର ପିଲାମାନେ ଫିଜିକାଲି ଠିକ ଅଛନ୍ତି, ଫିଜିକାଲି ଭଲ ଦେଖାଯାଉଛନ୍ତି, ଫିଜିକାଲି ପାଠ ପଢିଛନ୍ତି, ଚାକିରି କରୁଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ସ୍ପିରିଚୁଆଲି ମରି ଯାଇଛନ୍ତି। ତ ବାପା ମାର କାମ କଣ? ଯୀଶୁଙ୍କୁ ଚର୍ଚ୍ଚ ଦେଖିଲା ପରେ, ପ୍ରଭୁ ଦୟାକରି ଘରେ ଆସ, ତମର ଘର କୋଉ ବାଟେ? ପ୍ରଭୁ ସେ ଗଲି ବାଟେ ଆସ, ରାଜା ମିଶିକରି ଏକା ଯିବା। ପ୍ରଭୁ ଆସିଲା ପରେ ଯାଉ ନାହିଁ ପ୍ରଭୁ, କାହିଁକି? ଯିବ ତାର ଘର ଅଛି, ସେଟା ବି ଆମେ କିଛି କାମ ସରିଗଲା ପରେ ହଉ ପ୍ରଭୁ ଯାଅ, ଆରି କେବେ ସୁବିଧା ହେଲେ ଡାକିବେ ସିନା। ସେଟା ନା ପ୍ରଭୁ କୋଉଠି ଗଲା ରାଜା? ମୋର କହିବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କଣ? ଯୀଶୁ ଆସିଲେ, ସେ ଘରେ ଛୁଆଟା ମରି ଯାଇଛି, ଯୀଶୁ ତାକୁ ବଞ୍ଚାଇଲେ। ଯାଇ ଯୀଶୁ କନ୍ୟାର କଥା ମୁଁ କହୁଛି,
ठीक सेमती आपण को पुओ झिया माने मध्य हुए तो स्पिरिचुअली आत्मिक भाव मरी जाइथिबे कि सेमान को जीवन के दे पारबो ए मोबाइल ए टीवी ए एंटरटेनमेंट ए चाकरी ए प्रमोशन सेमान को जीवन दे पारबो नाही के जीवन दे पारबो तो प्रभु अनुग्रह करନ୍ତୁ आज आपण को पिला मान को यीशुଙ୍କର ଗୋଟେ ସ୍ପର୍ଶର ଆବଶ୍ୟକତା ଅଛି। ଆଉ ଗୋଟେ ଦେଖିବେ ମାଥ୍ୟୁ 9:28 ପଦ ମାଥ୍ୟୁ 9:28 ପୁଣି ସେ ଗୃହରେ ପ୍ରବେଶ କରନ୍ତେ ସେହି ଅନ୍ଧମାନେ ତାହାଙ୍କ ନିକଟକୁ ଆସିଲେ ଯୀଶୁ ସେମାନଙ୍କୁ କହିଲେ ମୁଁ ଯେ ଏହା କରିପାରେ ତାହା କି ବିଶ୍ୱାସ କରୁଅଛ? ସେମାନେ କହିଲେ ହଁ ପ୍ରଭୁ। ସେଥିରେ ସେ ସେମାନଙ୍କ ଚକ୍ଷୁ ସ୍ପର୍ଶ କରି କହିଲେ ତୁମ୍ଭମାନଙ୍କ ବିଶ୍ୱାସ ଅନୁସାରେ ତୁମ୍ଭମାନଙ୍କ ପ୍ରତି ଘଟୁ। ସେଥିରେ ସେମାନଙ୍କର ଆଖି ଫିଟିଗଲା। ପୁଣି ଯୀଶୁ ସେମାନଙ୍କୁ ଅତି ଦୃଢ଼ ରୂପେ ଆଜ୍ଞା ଦେଇ କହିଲେ ଦେଖ ଏ ବିଷୟରେ ଯେପରି କେହି ନ ଜାଣେ ମାତ୍ର ସେମାନେ ବାହାରକୁ ଯାଇ ସେଇ ଦେଶ ଯାକ ତାହାଙ୍କ କୀର୍ତ୍ତି ପ୍ରଚାର କଲେ। ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ଦୁଇ ଜଣ ଅନ୍ଧ ଦେଖି ପାରୁନା ଯୀଶୁ ପାଖକୁ ମୁଁ କହୁଛି ପରା ଯୀଶୁ ଯୋଉ ଘରେ ଯିବେ ଅନ୍ଧ ବି ଦେଖିବ ପାରାଲିସିସ୍ ମଧ୍ୟ ସୁସ୍ଥ ହେବ ମଲା ଲୋକ ମିଶା ଉଠିବ ସେ ଘରେ ପରିତ୍ରାଣ ମଧ୍ୟ ଆସିବ ଯୀଶୁ ମାତ୍ର ଆସିବାର ଅଛି। ତ ଘର ଛାଞ୍ଚ ବନାଇ ଦେଲୁ ହାଉସ ହୋମ ଭିତରେ ଫରକ ବୋଲି କୁହାଯାଉଛି। ପ୍ରଭୁ ମାନଙ୍କୁ ଅନୁଗ୍ରହ କରନ୍ତୁ ଲୋକମାନେ ପଇସା ପତ୍ର ଖର୍ଚ୍ଚ କରି ଘର ବନାଇ ପାରୁଛନ୍ତି ସାମାନ ଆଣି ପାରୁଛି ସଜାଇ ପାରୁଛନ୍ତି ବହୁତ ମାନେ ଘରଟା ବନାଇବାରେ ତ ଶସ୍ତା ବିଷୟ ଆଜି ସମୟରେ ନାହିଁ। ଆଗ କ'ଣ ଚୂନ ଗୁଡ଼ା ଆଣି ବଳି ଦେଉଥିଲୁ ନିଜେ ନିଜ ଭଉଣୀ ମାନେ ହାତ ଧରିକରି ଏବେ ହଉନାହିଁ ସେଟା କଲର ଆଉ ସେ ବି କହିବ କୋଉ କମ୍ପାନୀର ଆଜ୍ଞା ସେଟା 2000 ଅଧିକ ଆଜ୍ଞା 4000 ଅଧିକ ଆଜ୍ଞା ଯେତେ ଅଧିକ ହେଲେ ହଉ ମୁଁ ତ ପରମାନେଣ୍ଟ ରହିବାର ଅଛି ଭଲ କରି କଲର ଗୁଡ଼ା ସବୁ ଦେବ ନା ଏଇଟା 5 ବର୍ଷ ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ଏ ଲୋକର ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ନାହିଁ ସେ ଲୋକର ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ନାହିଁ କାହାର ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ଅଛି ସେ କଲର ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ହଁ ସେ ଗ୍ୟାରେଣ୍ଟିଟା ଏକା ଦେଇଥାଉ ଆମକୁ ସବୁ ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ସବୁ ସାମାନ ଠିକ ଦରକାର କିଛି ମନ୍ଦ ନୁହେଁ ଆପଣଙ୍କ ଘରେ ସବୁଠାରୁ ଉତ୍ତମ ଜିନିଷ ଗୁଡ଼ା ଗାଡ଼ି ରଖନ୍ତୁ କିନ୍ତୁ ତା ସହିତ ଯୀଶୁ ରହିବା ଦରକାର। ଯଦି ସେ କଲର ପ୍ରଧାନ କଲର ରିଜେକ୍ଟେଡ ହେଇଗଲେ ସେ ବାହାରି ଗଲେ ସେ ନାହାନ୍ତି ପ୍ରମାଦ ଅଛି। ଆଜି ପ୍ରାର୍ଥନା କରିବା ଆମେ ପ୍ରଭୁ ଏଇ ଘରେ ଆପଣ ରହିବାର ଅଛି ଆପଣ ରହିବାର ଅଛି ଏମାନଙ୍କ ବାର୍ଦ୍ଧକ୍ୟ କାଳ ଗୋଟେ ଆଶୀର୍ବାଦ ଯୁକ୍ତ ହେବାର ଅଛି ଅବସର କାଳ ଗୋଟେ ମିନିଷ୍ଟ୍ରି ହେବାର ଅଛି ଉତ୍ତମ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଦେଇ କହିବି ମୁଁ ଦେଖନ୍ତୁ ଏତେ ବଡ଼ କରୋନା ସମୟରେ କେତେ ଥିଲେ ଯଦି ପୁରା ଫିଟ୍ ପୁରା ଫିଟ୍ ମୁଁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ ପ୍ରଭୁଙ୍କର ଅନୁଗ୍ରହ ଦେଖନ୍ତୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଧରୁଛି ଯତ୍ନ ମୁଁ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେବା ପାଇଁ ଚାହେଁ ଏ କରୋନା ସଂକଟ କାଳରେ ଗୁଡ଼ିଏ କାମ ବି ଚାହିଁଲା ଘର କାମ ମଧ୍ୟ ଆମେ ତ କୁଆଡ଼େ ଯାଇପାରୁନି ସେ ସମୟରେ ଘର କାମ ଗୁଡ଼ାକ ମଧ୍ୟ ପ୍ରଭୁ ଦେଇଛନ୍ତି ବିଳମ୍ବରେ କଲେ ସେମାନେ ଆଗରୁ କରି କ'ଣ ଗୋଲ୍ଡ ମେଡାଲ ପାଇଗଲେ ପାଇନାହାନ୍ତି ନା ଠିକ ଅଛି ଆଗ କର କି ପରେ କର ଯାଏ ସେ ନାହିଁ କଲୁ କିନ୍ତୁ ଅସ୍ଥାୟୀ ଗୃହ এই গৃহ সেটা খালি পার্থিব গৃহ এটা ଗୋଟେ ଘର ବୋଲି କୁହାଯାଉଛି କ'ଣ ଏ ଶରୀର ମଧ୍ୟ ଗୋଟେ ଘର ତ এই ପାର୍ଥିବ ଘର ଭାଙ୍ଗିଗଲେ ମଧ୍ୟ ଗୋଟେ ଅହସ୍ତ ନିର୍ମିତ ଗୃହ ଆମ ପାଇଁ ଅପେକ୍ଷା କରୁଛି ସେଇ ଘରର ଆକାଂକ୍ଷା କରି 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 ଏ ଘରେ ରହିବାର ଅଛି ଅବ୍ରାହମ ସେଇ ଗୃହର ଆକାଂକ୍ଷା କରି ଚାଲି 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 175 ବର୍ଷ ମରିଗଲେ ମାନେ ଭାବନ୍ତୁ 75 ବର୍ଷରେ ବାହାରିଲେ 100 ବର୍ଷ କାଳ ସେ ରହିଲେ ତମ୍ବୁରେ ରହିଲେ ପାଉଲଙ୍କର କଥା ଲେଖା ଅଛି ସେ 3 ବର୍ଷ କାଳ ଭଡ଼ା ଘରେ କିଏ ପ୍ରଚାରକ ମାନଙ୍କ ପ୍ରଚାରକ ଟିଚର ମାନଙ୍କ ଟିଚର ନାଇଁ ଗ୍ରେଟ୍ ଆପୋଷ୍ଟଲ ସେ ଭଡ଼ା ଘରେ ଭାବି ଦେଖନ୍ତୁ କିନ୍ତୁ ପାଉଲଙ୍କ ପୁରା ଜୀବନ ପାଉଲଙ୍କ ପୁରା ଚିଠି ପାଉଲଙ୍କ ପୁରା ସାକ୍ଷ୍ୟ ଏ ଘର ଥର ମାନଙ୍କର ମିଶା ଯୀଶୁଙ୍କର ଘର ଥିଲା କି ନାହିଁ ଯୀଶୁଙ୍କର ଘର ବି ନାହିଁ ସେ କାର ଗୁହାଳ ଘରେ ଟିକେ ଜାଗା ଦେଲେ ସାଇଡରେ ସେଠି ଜନ୍ମ ହେଲେ ମୁଣ୍ଡ ଗୁଞ୍ଜିବା ପାଇଁ ସ୍ଥାନ ନାହିଁ ମଲା ପରେ କବର ମିଶା ନାହିଁ କହିଲେ କୋକିଶାଳର ଗାତ ଅଛି ମନୁଷ୍ୟ ପୁତ୍ର ମୁଣ୍ଡ ଗୁଞ୍ଜିବାର ସ୍ଥାନ ନାହିଁ ଯୀଶୁଙ୍କର ସେଠି ସ୍ଥାନ ନାହିଁ ଏବେ ବି ଗୋଟେ ସ୍ଥାନ ଅଛି ରୋମ ଯୀଶୁଙ୍କର କି ନାହିଁ ପୋପ ମାନଙ୍କର କୋଉ ଘର ଯୀଶୁଙ୍କର କୋଉ ଚର୍ଚ୍ଚ ଯୀଶୁଙ୍କର ସେ ଘର ତ କାହାର କାହାର ନାଁରେ ଅଛି ସଂସ୍ଥା ଯୀଶୁଙ୍କର କି ନାହିଁ ଯୀଶୁଙ୍କ ସଂସ୍ଥା ନାହିଁ କିଏ ଫାଉଣ୍ଡର ମୁଁ ଫାଉଣ୍ଡର ସେଠି
से सेक्रेटरी से प्रेसिडेंट जिसु कौन जिसु किसी ने दरकार बेले ताऊ का सरकार कर दवा लोग देखि जिसु कर काम से क्या कर जिसु कर काम किछि नहीं मोर प्रिय माने हमर घरे जिसु थर्ड पर्सन होती जिसु सेंटर रहिबा आमेन हालेलुया अतिथि बोले नहीं मुख्य व्यक्ति बोले से घरर मुरबी जदि जिसु घरर मुरबी होतंती आजिकल जण भाषा होतंती समस्या काहे कि से जिसु को बिना चलबो भाई ताऊ तो सुना नो डाउट अबाउट बात इज वेरी गुड तो अन्य ठीक जो पसंद ठीक गुड प्रेज द लॉर्ड तो मु कहिबा पय चाहे घर जिनस पत्र नहीं प्रभु को प्रेजेंस से पूर्णता है प्रभु अनुग्रह करंतु एक गृह सामान्य भी भक्ति हो आसले के उपभोग करू हम तो उपभोग करू कि नहीं थाउ सब भल भल विषय प्रभु दियंतु आउरे दियंतु आमेन आउरे उपभोग करंतु ताको पो बहु जियो जी सब आनंद आउरे आगु पढंतु एमान हमर कहबार उद्देश्य कोन ए सब थाउ किंतु विदाउट क्राइस्ट किछि नै एटा से कोनर प्रधान प्रश्न से प्रभु के कहबा को चाहथिबे हम चुप हेला तो कहबे यार स्त्री को बोले स्वामी को तो सुनो बोल तुम्हें सुनो बोले प्रभु का मोर कथा सुनो तब तक थाओ प्रभु प्रभु बात को पूजा करता तो तुम सब पता सुन के सिना एबे मैं सुनि पारे अनेक परिवार प्रभु किछ कहबा पई चाहथि किछ जणाइबा पई चाहथि किंतु सही समय रे हम कोन करबा छी यस प्रार्थना करबा समस्त में सीखी प्रभु घर को शांति रखो समाज में करो ए घर को जे भी आसीबो कहबो ना ए घर लोक कारण साइड गुए की साइड भगवान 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 न गोटा हेला एमिति न करे बस सब हमर लोट थिला भाई कथा देखि माने एमिति ଗୋଟେ साइड रे अल्प किछि ख्रिस्टियन लोक रहिछु हमर घर अन्य ठाରୁ भिन्न घर आमेन हमर घर प्रतिटी विषय इवन हमर घर पानी पिले सब सुस्त होई करे आमेन जाई पारबो से देखो तो जन को कष्ट होतबो प्रभु ए पानी को ओसो पत्र तो नहीं राजा ए पानी पियोची भल लागु कि नहीं तो सेटा को धरि लोग प्रार्थना करनी आरंभ करे प्रार्थना करनी नहीं मोर कहबाले कोन आपण प्रार्थना करि कर खानतु प्रार्थना करि जानतु प्रार्थना माने प्रभु का मेन लोक प्रभु का इंपोर्टेंट लोक तो आपण को घर मान करे प्रभु को मुख्य जति लोग जाउ छथि ताला कोइ माने आस्तंती एबे कोवान खोलंतु यीशु को संगे एंट्री करंतु यीशु को होचथि अवश्य कहीं नहीं प्रभु आज आसतु नहीं प्रभु घर टिके अस्तुरा अछि घर टिके मैला अछि प्रभु घर टिके कलर करबा अछि प्रभु घर टिके डेकोरेट करबा अछि प्रभु केन लोक इनवाइट करबा अछि प्रभु तार पर आपण आसतु जिसु को दाई अवश्य आजी तर घर केमते था किंतु मु गले तर घर पड़ासिबो परित्राण आसीबो आज आपण को घर स्थिति केमते अछि मु जानि नै किंतु जीवा सबरे जिसु को साथी नै कि जानतु और जिसु जदे साथी अछंती किसी टेंशन न दरकार समाधान करिबो प्राचुर्यता रहिबो आशीर्वाद रहिबो सकल विषय प्रभु जत्न नेबे प्रभु आपण मान आशीर्वाद करंतु परवर्ती समय प्रभु का दास बढ़िन